नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभे। हम आशा करते हैं सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आज हम लेके आइल बनी गुड़ वाला आंवला के मुरब्बा बनावे के बहुत आसान हो जी तरीका, जौन की पहली बार में ही आप लोग आंवला के गुड़ वाला मुरब्बा बनावल सीख जाओ। जो बहुत आसान तरीका बा फ्रेंड्स, बिना गोदे बिना छेदे बहुत ही आसान तरीका हम लेके आइल बनी। तो चलिए जा आज के मजेदार रेसिपी देख लियल जा। सबसे पहले एगो भगोना में पानी लिहल जी, जौन की हम नॉर्मल पानी ले बनी। सबसे पहले सारा आंवला के पानी में डाल दिहल जी। तेजा आप लोग देख सकें जा सारा आंवला के हम पानी में डाल दिले बनी। बढ़िया से के रगड़ के धो लिहल जी, ताकि बढ़िया से साफ़ हो जाए, काहे कि कुछ गंदा भी लागल रहे में, ते वजह से अच्छी तरीके से के साफ़ कर लिहल जी। तेजा हम बढ़िया से आंवला के रगड़ के अच्छा तरीके से साफ़ कर ले बनी। अब के पानी से निकाल लिहल जी। बढ़िया से धोला के बाद आप लोग चाहें तो एक के गुनगुना पानी में भी धुल सके नीचा। तो सबसे पहले बढ़िया से हमने आंवला के धो लेवे के बाटे। अब एके का कइल जी कि निकाल के कोनो अच्छा कपड़ा से बढ़िया से पोंछ लेवल जी। आप लोग चाहें तो थोड़ा सा एकरा के हल्का धूप में भी रख सकेनी जा। तो हम बढ़िया से एकरा के सुखा लेले बनी। अब एजा का कइल जी कि कढ़ाई लिहल जी, और कढ़ाई में 1 गिलास पानी डालल जी। तेजा हम पानी अच्छा तरीके से डाल देले बनी। अब का कइल जी कि जितना हमने के आंवला रख लेनी धो के सारा आंवला के पानी में डाल दिहल जी। तेजा हम सारा आंवला के पानी में डाल देतनी फ्रेंड्स। अब का कइल जी कि बढ़िया से के धीमा आँच पे अच्छा तरीके से उबले दिहल जी। ज़्यादा हमने के नहीं खे उबाले के, बस हल्का हल्का उबाले के बाटे। तेजा आप लोग देख सकेनी जा हल्का फुल्का जौन आंवला बा बढ़िया से उबल चुकल बा। ये देखिए जा हम पास से आप लोग के दिखा देतनी। तो देख सकेनी जा कितना बढ़िया हमने के आंवला उबल गइल बाटे। ज़्यादा हमने के नइखे उबाले के, बस थोड़ा सा ही उबाले के बाटे, ताकि हमने के आंवला में छेद करब जा ना तो आसान तरीका से छेद हो जाई। तो चलिए जा सारा आंवला के कोनो बर्तन में निकाल के रख लियल जा। अब एके बढ़िया से ठंडा होके दियल जा। तेजा हम एगो बर्तन में निकाल लेल बनी। आंवला पूरा तरीका से ठंडा हो गइल बा, आप लोग देख सकेनी जा। ये देखिए जा एकदम से ठंडा हो गइल बा, जौन एकर पानी भी बढ़िया से सूख गइल बा। तभी टेकुरी लिहल जी, जौन की गाँव देहात में टेकुरी होला, शहर में भी मिल जाला आसानी तरीका से। तो सबसे पहले के का कइल जी कि बढ़िया से गूँथ लिहल जी। आप लोग कांटा वाला चम्मच से भी एके गूँथ सकेनी जा, सुआ होला घर में वैसे भी गूँथ सकेनी जा। तो बढ़िया से चारों तरफ से एके गूँथ लिहल जी, ताकि जौन चाशनी बा अंदर तक चला जाओ। आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से हम आंवला के गूँथ लेले बनी। हल्का हल्का एमे से भाप भी आवता, थोड़ा थोड़ा गरम भी बाटे। तो यही तरीका से सारा आंवला के बढ़िया से गूँथ लेब जा। बिना गोदे भी आप लोग बना सकेनी जा, लेकिन जौन चाशनी होला ए वजह से अंदर तक जाला, और खाए में जौन आंवला के मुरब्बा लागेला बहुत टेस्टी लागेला। तो देखिए जा कितना बढ़िया से हम गूँथ लेले बनी। अब कढ़ाई गरम कइल जी, थोड़ा सा एमे घी डाल दिहल जी, जौन कि हम देसी घी लेले बनी घर के ही। अब एमे थोड़ा सा डाल दिहल जी जीरा, और थोड़ा सा डाल दिहल जी एगो सूखल लाल मिर्च, एगो डालल जी तेजपत्ता, और थोड़ा सा डाल दिहल जी जवाइन मंगरैल। अगर आप लोग के पसंद ना होखे तो एकरा बिना भी बना सकेनी जा। अब का कइल जी कि सारा आंवला के कढ़ाई में डाल दिहल जी, और बढ़िया से हल्का से के चला के भून लिहल जी, ताकि जौन एमे एक्स्ट्रा पानी होखे उ सूख जाओ, और बढ़िया से आंवला भुना जाओ। थोड़ा सा देखे में भी एकर कलर चेंज हो जाए, और खाए में भी थोड़ा टेस्टी लगी। तो देख सकें जा फ्रेंड्स आंवला के हम बढ़िया से धीमा आँच पे अच्छा तरीका से एकरा के भून लेले बानी। यही तरीका से आप लोग भी भून लेब जा। अगर आप लोग के तरीके से बनावल पसंद ना होखे तो बिना भुने भी बना सकेनी जा, डायरेक्ट आके गुड़ में के पका लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से हम भून लेले बानी। एकर कलर भी पहले से ज़्यादा चेंज हो गइल बा, और देखे में भी थोड़ा खूबसूरत लागताटे। और ऐसे का होला कि थोड़ा सा हमने के जौन आंवला के मुरब्बा बनाइल जा ओकर टेस्ट बढ़ जाला, और खाए में थोड़ा टेस्टी लागेला। तब का कइल जी कि लिहल जी हमने के 1 पुड़िया गुड़, जौन कि हम पहले ही से ही एकरा के फोड़ लेले रहनी है। अब सारा गुड़ के कढ़ाई में डाल दिहल जी, और चम्मच की मदद से चारों तरफ से हिला डुला के बढ़िया से चला लिहल जी। और एजे हमने के आँच धीमा कर दिहल जी, और धीमा आँच पे बढ़िया से के पाके दिहल जी। थोड़ा सा एमे चीनी डाल दिहल जी, आप लोग चाहे तो थोड़ा सा एमे पानी भी डाल सकेनी जा, और बिना पानी के भी ऐसे छोड़ दे जा तो बढ़िया से जौन गुड़ बना अच्छा तरीके से पिघल जाई। तो देखिए जा कितना बढ़िया से गुड़ पिघल गइल बाटे। तो फ्रेंड्स एजा चम्मच की मदद से बढ़िया से चला के चारों तरफ से एकरा के पका लिहल जी, और गुड़ के बढ़िया से पिघला दिहल जी। और 10 मिनट गुड़ के साथ आंवला के पाके दिहल जी, ताकि जौन चाशनी बा आंवला के बढ़िया से सोख ले। अभी जा आप लोग देख सकेनी जा कितना बढ़िया एमे से खुशबू आवता, हम आप लोग के बता ना सकेनी, बहुत सोना सोना खुशबू आवता। तो फ्रेंड्स ई गुड़ वाला आंवला के मुरब्बा खइला के बहुत सारा फ़ायदा होला, जैसे कि खून के कमी हो जाला, बाल झड़े लागेला बहुत सारा लोग के। और डॉक्टर भी बोलेला ज़्यादातर शरीर में आयरन के कमी हो जाला, त डॉक्टर भी गुड़, आंवला और पालक खाए के बोलेला। तो ए वजह से आप लोग खा सकेनी जा, बहुत फ़ायदेमंद होई। थोड़ा सा एमे नमक डाल दीजिए, थोड़ा सा काला नमक भी डाल सकेनी जा आप लोग। तो हमरा कहला पे एक बार ज़रूर ट्राई करब जा, और अपन अनुभव हमके शेयर करब जा। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजा करे तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तो देखिए जा फ्रेंड्स कितना बढ़िया पाक गइल बाटे, और बहुत ही बढ़िया खुशबू आवता, आप लोग के बता ना सकेनी। तो जौन चीनी वाला आंवला के मुरब्बा होला ना, ओइसे ज़्यादा ही फ़ायदेमंद होला फ्रेंड्स।
काहे कि डॉक्टर भी बोलेला कि आंवला, गुड़ और पालक खाए के चाही, जेकरा में शरीर में खून के कमी हो जाला, ओकरा खातिर बहुत ही ज़्यादा लाभदायक होला। तो हमरा कहला पे ज़रूर बनाएब जा और अपन हमके अनुभव शेयर करब जा। देखी जा कितना बढ़िया हमनी के आंवला के मुरब्बा के रेसिपी बन के तैयार हो चुकल बाटे। और यही तरीका के हमनी के चाशनी रखे के बा, इससे ज़्यादा नइखे पकावे के, ना त ई जौन चाशनी बा एकदम से चिटौरी बन जाई। तो ये वजह से इससे ज़्यादा मत पकाइब जा। अब एके हमनी के का कइल जी कि कोनो जार में निकाल के रख लिहल जी। तेजा हम लेल बनी एगो गमला, ओमे रख लेतनी और एके पानी ना लगे के चाही, ना त सारा आंवला के मुरब्बा खराब हो जाई। ये देखी जा कितना बढ़िया रसेदार हमनी के आंवला के मुरब्बा बन के तैयार हो चुकल बा गुड़ वाला। अब बता ना सकेनी कितना टेस्टी लगी, बच्चन के तो बहुत ज़्यादा पसंद आई। और सर्दी, खांसी, जुकाम जो भी आप लोग के भइल के बहुतों में फ़ायदेमंद होला सर्दी के मौसम में। तो ये देखी जा फ्रेंड्स कितना बढ़िया एकदम रसगुल्ला जैसा हमनी के आंवला के मुरब्बा बन के तैयार हो चुकल बा। तो अगर आज की रेसिपी पसंद आई लोग के तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कइल मत भूलब जा। तब तक खातिर बाय बाय।